हाँ जी फ्रेंड्स, सारे लिए खुशखबरी है जी। एडवरटाइजमेंट नंबर 17/2021 क्लर्ਕਾਂ ਦੀਆਂ 3008 पोस्टां ਸੀਗੀਆਂ जी। तीसरा टाइपिंग टैसट की ਜਿਹੜੀਆਂ डेट्स ने अनाउंस हो चुकी ने। चैक करते हैं किहड़े कैंडीडेट ने ਜਿਹੜੇ एलिजिबल होए ने तीसरे टाइपिंग टैसट ਲਈ। किन्ने कैंडीडेट बुलाए ने। टाइपिंग टैसट है ਜਿਹੜਾ 17/12/2022 तो 19/12/2022 तक होना। सब तो पहला जानकारी तुहानूं मिले इसलिए चैनल को सबसक्राइब करके बैल आइकन प्रेस कर दिओ तो वीडियो नूं हुण शेयर करना तो बनता ही है। ठीक है, वीडियो नूं वध तो वध शेयर करियो, चैनल को सबसक्राइब कर लियो। ठीक है जी, चलो गल करते हैं जी। आप एडमिट कार्ड लिए लिंक नीचे वीडियो के डिस्क्रिप्शन च दे देंगे, उत्थों एडमिट कार्ड डाउनलोड कर लियो। चैक करते हैं जी टोटल किन्ने कैंडीडेट ने जिहड़े बुलाए गए ने। सब तो पहला जी कैटेगरी वाइज 101 कैटेगरी तो शुरू होंदा। सीरीयल नंबर 1 तो लैके आप टोटल देखा किन्ने कैंडीडेट बुलाए ने। जनरल कैंडीडेट की जिहड़ी मैरिट है जी वो शुरू होंदी है ਜਿਹੜੇ कैंडीडेट बुलाए ने जनरल कैटेगरी की 586.3492 तो शुरू होंदी है। देखते हैं जी आप टोटल कितों तक जाती है ये जनरल कैटेगरी की। चलो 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 जी, सीरीयल नंबर 1 तो शुरू होए सीगे आप जनरल कैटेगरी। चलो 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 जी, जनरल कैटेगरी। चलो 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 टोटल जनरल कैटेगरी तो आप जमा लास्ट से जाने। लो जी, नाले कैंडीडेट देखांगे आप टोटल किन्ने कैंडीडेट बुलाए गए ने इस वीडियो चो। ठीक है जी, अपने रोल नंबर चैक कर लियो, जिन्हों का नाम आ गया उन्होंने बहुत बहुत बधाइयां ते कमेंट जरूर कर दिओ। वीडियो नूं दोबारा फिर दस दिए भी शेयर करना लाजमी है जी। सारिਆਂ ਦਾ जिन्हों का भी नाम आया उन्होंने बहुत बहुत बधाइयां। काफ़ी कैंडीडेट वेट कर रहे थे, कह रहे थे सर भी 2 लिस्ट आ गई कि तीसरी लिस्ट भी टाइपिंग टैसट की आएगी। तीसरी लिस्ट भी आ चुकी है। मेल कैंडीडेट ने देखो सारिਆਂ ਦਾ मेल कैंडीडेट बुलाया होया ना, मीनस मेल कैटेगरी है। थोड़े सामने नंबर दिते हुए ने किन्ने कैंडीडेट ने बुलाए। सीरीयल नंबर आप 1136 ते आ गए हैं जनरल कैटेगरी दे। ठीक है जी, चलो चलो अगे चलो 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 चलो। ठीक है जी, टोटल आप देखते हैं कित्थों तक जाती है मैरिट ये। आ लो जी, EWS तो उपर चैक करते हैं आप, उपर जावांगे। लो जी, टोटल जनरल कैटेगरी के किन्ने बुलाए है। लास्ट जो रोल नंबर लास्ट सीरीयल नंबर है जी 1914 कैंडीडेट बुलाए ने जनरल कैटेगरी के। कट ऑफ गई है जी 500.7507। जिन्हों के ये नंबर ने जनरल कैटेगरी उन्होंने बहुत बहुत बधाइयां। नाम अपना जरूर चैक कर लियो, PDF फाइल टैलीग्राम चैनल पर प्रोवाइड करा देंगे। 1914 कैंडीडेट ने जनरल कैटेगरी के। हुण EWS कैटेगरी के कैंडीडेट चैक करते हैं जी। शुरू हुई है मैरिट है जी EWS की 561.9036 तो शुरू हुई है। हुण देखांगे आप टोटल किन्ने कैंडीडेट बुलाए गए ने। अपना नाम भी जरूर दस दिओ, ठीक है ना। अगर लाइव सैशन चाहिए होया तो आप इस उपर लाइव सैशन भी कर देंगे। कमेंट जरूर कर दिओ, अपना नाम तुहानूं लिस्ट भी मिल जाएगी। फिर भी जे नहीं पता लग्या तो कमेंट कर दिओ। टैलीग्राम चैनल पर प्रोवाइड करवा देंगे। टैलीग्राम चैनल का लिंक नीचे वीडियो के डिस्क्रिप्शन है, उत्थों ज्वाइन कर लो। फेसबुक पेज पर देख रहे हो तो फॉलो कर लो, इंस्टाग्राम पर भी फॉलो कर लो, ट्विटर पर भी फॉलो कर लो। कहने का भाव है सारे दे लिंक फॉलो करके रखियो। टैक्नीकल वीडियो लिए यूट्यूब पर सर्च करोगे इन्फोबॉट गवर्नमेंट जॉब होम पेज से टैगरू चैनल तुहानूं मिल जाएगा। सबसक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लो। 472 ते आ गए जी आप। EWS कैटेगरी की जी लिस्ट है जी वो शुरू हो गई है। 515 कैंडीडेट ने EWS कैटेगरी के बुलाए गए जी। 500.7507 जिस दे लास्ट नंबर ने 500.7507 वो कैंडीडेट भी है बुलाया गया। ठीक है जी, मेल फीमेल नहीं है ये EWS फीमेल ने। ठीक है जी, वह मेल सी, ये EWS फीमेल ने। चैक जरूर कर लियो। BC कैटेगरी की शुरुआत जी हुई है जी मेल कैंडीडेट की 507.6861 तो। ठीक है जी, हुण देखते हैं किन्ने कैंडीडेट बुलाए ने BC कैटेगरी के। चलो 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 जी, नाम अपना चैक कर लेना। 282 कैंडीडेट ने जोड़े BC कैटेगरी के बुलाए ने। लास्ट जी कट ऑफ गई है 492.62 ते। ठीक है जी, अगर इन्हों के विचकार तुहाडा नाम है तो तुसीं टाइपिंग लिए जा सकते हो। फीमेल कैंडीडेट ने जी ये। हुण गल करते हैं SCR&O मेल कैटेगरी है। हुण कई कैंडीडेट पूछणगे सर मेल तो फीमेल का, वो हजे क्लीयर नहीं है, वो नैक्सट वीडियो च तुहानूं क्लीयर कर देंगे मेल तो फीमेल वाला की फंड है। SCR&O कैटेगरी है जी 104 427.414 तो लैके किन्ने कैंडीडेट बुलाए ने जी ये SCR&O दे। आप चैक कर लेने। चलो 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 जी, SCR&O ते चलो। SCR&O 132 142 आप चैक करते हैं कित्थे जा रही है मैरिट ये। चलो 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 जी, SCR&O लास्ट रोल नंबर है जी 245 कैंडीडेट बुलाए ने ते लास्ट कट ऑफ गई है 416.9855 ते। फीमेल कैंडीडेट ने जी ये सारे
ਕਲੀਅਰ ਹੈ ਜੀ। ਹੁਣ BC ਕੈਟਾਗਰੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ। BC ਕੈਟਾਗਰੀ ਦੀ ਜਿਹੜੀ ਕੱਟ ਆਫ ਗਈ ਹੈ ਜੀ, ਸ਼ੁਰੂਆਤ ਹੈਗੀ 507.68 ਕੱਟ ਤੋਂ। ਸੀਰੀਅਲ ਨੰਬਰ 1 ਦੇਖਦੇ ਆ ਜੀ ਕਿੰਨੇ ਕੈਂਡੀਡੇਟ ਬੁਲਾਏ ਨੇਗੇ BC ਕੈਟਾਗਰੀ ਦੇ। ਰੋਲ ਨੰਬਰ ਜ਼ਰੂਰ ਚੈੱਕ ਕਰਦੇ ਜਾਇਓ ਆਪਣੇ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ। ਰੋਲ ਨੰਬਰ ਜ਼ਰੂਰ ਚੈੱਕ ਕਰਦੇ ਜਾਇਓ। ਰੋਲ ਨੰਬਰ ਆਪਦਾ ਨਾਮ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ। ਰੋਲ ਨੰਬਰ ਤੇ ਆਪਦਾ ਨਾਮ ਤੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ। PDF ਫਾਈਲ ਟੈਲੀਗ੍ਰਾਮ ਚੈਨਲ ਤੇ ਪ੍ਰੋਵਾਈਡ ਕਰਵਾ ਦੇंगे। ਬਾਰ-ਬਾਰ ਕਹਿਣ ਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਵੀ ਕਮੈਂਟ ਜ਼ਰੂਰ ਕਰ ਦਿਓ। ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨਾ ਤਾਂ ਲਾਜ਼ਮੀ ਹੈ ਜੀ। ਦੇਖੋ ਮਿਹਨਤ ਕਰਦੇ ਆ ਇੰਨੀ, ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸੂਚਨਾ ਮਿਲਦੀ ਹੈ, ਇਸ ਲਈ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਕੇ ਘੰਟੀ ਦਾ ਬਟਨ ਦਬਾਉਣਾ ਨਾ ਭੁੱਲਿਓ। ਜਿਹੜੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇਗੇ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਵੀ ਪਲੀਜ਼ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਵਾਉਣਾ, ਬੈਲ ਆਈਕਨ ਪ੍ਰੈਸ ਕਰਨਾ, ਇੰਨਾ ਤੁਸੀਂ ਕਰਨਾ ਹੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ। ਵੀਡੀਓ ਤੁਹਾਡੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਗਰੁੱਪ ਨੇਗੇ, WhatsApp ਗਰੁੱਪ ਹੈ, Facebook ਹੈ, Twitter ਹੈ, ਸਾਰਿਆਂ ਤੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰ ਦਿਓ, ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਜ਼ਰੂਰ ਕਰਵਾ ਲਿਓ। BC ਕੈਟਾਗਰੀ ਦੇ ਟੋਟਲ ਜੀ ਜਿਹੜੇ ਕੈਂਡੀਡੇਟ ਬੁਲਾਏ ਆ 282 ਨੇ, 492.6282। ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿੰਨਾ ਕੈਂਡੀਡੇਟ ਦਾ ਵੀ ਨਾਮ ਆ ਗਿਆ ਤੀਸਰੀ ਲਿਸਟ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਵਧਾਈਆਂ। ਜਿਹੜੇ ਰਹਿ ਗਏ ਪਲੀਜ਼ ਉਹ ਵੀ ਹੋਪ ਰੱਖਿਓ, ਉਮੀਦ ਰੱਖਿਓ। ਉਮੀਦ ਤੇ ਦੁਨੀਆ ਕਾਇਮ ਹੈ, ਬਹੁਤ ਕੁਝ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ। ਤਿਆਰੀ ਦੱਬ ਕੇ ਰੱਖੋ, ਆਪਦੀ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਕਰਦੇ ਰਹੋ। ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜੀਆਂ ਪੋਸਟਾਂ ਦਾ ਟੈਸਟ ਹੋਣਾ ਜੀ 917 ਵਾਲਾ, 702 ਵਾਲਾ, ਉਹ ਵੀ ਰਹੇਗਾ। ਹਿੰਮਤ ਨਹੀਂ ਹਾਰਨੀ, ਬਸ ਲੱਗੇ ਰਹੋ। ਮਿਲਦੇ ਆ ਜੀ ਹੋਰ ਅਪਡੇਟ ਦੇ ਨਾਲ। ਅੰਤ 'ਚ ਜਾਂਦੇ ਜਾਂਦੇ ਫਿਰ ਇੱਕ ਵਾਰ ਦੁਬਾਰਾ ਕਹਾਂਗੇ, ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਤੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਵਾ ਦਿਓ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ, ਜਿੰਨੇ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਸੰਪਰਕ 'ਚ ਨੇ। ਟੈਕਨੀਕਲ ਵੀਡੀਓ ਲਈ ਟੈਗ ਗੁਰੂ ਚੈਨਲ। ਰਾਵੀ ਫੋਨ ਟਾਈਪਿੰਗ ਦੀਆਂ ਫ੍ਰੀ ਆਫ ਕੋਸਟ ਕਲਾਸਿਸ ਪਈਆਂ ਨੇ। ਪਲੇਲਿਸਟ ਸਰਚ ਕਰੋਗੇ YouTube ਤੇ info.algo ਮਿਲ ਜਾਓ, ਹੋਮ ਪੇਜ ਤੇ ਪਲੇਲਿਸਟ ਮਿਲ ਜੇਗੀ। ਪਲੀਜ਼ ਉਹ ਪਲੇਲਿਸਟ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਰਾਵੀ ਫੋਨ ਸਿੰਬਲ, ਜਿੰਨੇ ਵੀ ਕਾਫੀ ਕੈਂਡੀਡੇਟ ਜਿਹੜੇ ਰਾਵੀ ਫੋਨ ਟਾਈਪਿੰਗ ਦੀ ਕਲਾਸਾਂ ਛੱਡਦੀਆਂ ਹੋਣਗੀਆਂ, ਇੱਕ ਆਪਾਂ ਲਾਈਵ ਸੈਸ਼ਨ ਦੁਬਾਰਾ ਫੇਰ ਲਾ ਦਾਂਗੇ ਸਿੰਬਲਸ ਤੇ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ। ਲਾਈਵ ਕਲਾਸ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਆਪਾਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਲਗਾ ਸਕੀਏ। ਪਲੀਜ਼ ਕਮੈਂਟ ਜ਼ਰੂਰ ਕਰ ਦਿਓ। 8 ਵਜੇ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਕਮੈਂਟ ਆਉਣਗੇ ਫਿਰ ਉਵੇਂ ਆਪਾਂ ਲਾਈਵ ਕਲਾਸ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਲਾਂਗੇ। ਕਲੀਅਰ ਹੈ ਜੀ। ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਜੀ ਅਪਕਮਿੰਗ ਲਾਈਵ ਕਲਾਸ 'ਚ, ਡਾਊਟ ਸੈਸ਼ਨ 'ਚ। ਤਦ ਤੱਕ ਲਈ ਬੀ ਸੇਫ, ਸਟੇ ਕਨੈਕਟਡ, ਬਾਏ ਬਾਏ।